राम राम सा। राम राम जी। एक चौधरी हो। जी। चौधरी कई के बिरामण ने दान देवे दो रोटियों रो 20 सालों। जी। 20 सालों दो रोटी रो बिरामण ने दान देवे। जी। तो वो चौधरी मन में होच्यो रे भाई, आपां 20 साल दो रोटी रो दान देवां बिरामण ने, तो आपां चाहे इने सवाल पूछां। जी। सवाल पूछां के भाई मैं दो रोटी रो दान देऊं नी, जी। जण मने काई धर्म रेवे। जी। अर नी देऊं नी जण मने काई पाप रेवे के। जी। अब वो चौधरी बिरामण ने पूछ्यो। जी। के बिरामण, मैं थाने दो रोटी रो दान देऊं 20 सालों। जी। मैं नी देऊं नी जण मने काई पाप रेवे, मैं देऊं जण मने काई धर्म रेवे के। जी। अब वो बिरामण आ बात होची। जी। होची जण बीने तो कोई बात रो आयो ही कोनी के आइडियो ही के भाई मने। जण वो बिरामण चौधरी ने कियो के भाई ई बात रो तो न्याय करना वालो मारे हाथ री बात कोनी के। जी। ई रो तो मने आइडिया ही कोनी, मारे तो कोई बातड़ी दिमाग में ही कोनी के। जी। कियो जण कुण के? जण वो बिरामण कियो के ई बात रो न्याय करी के अपने गांव रो राजो है। जी। तो को राजा साहब कने हालां चौधरियां, राजा साहब ई बात रो न्याय करी के। हाँ, न्याय करने वाला तो राजा है। राजा है के, मैं कुण हूँ न्याय करने वालो? मैं तो बिरामण हूँ, पंडित हूँ। जी। मने जको दक्षिणा देवे, जको मैं ले लूँ के। जी। अब वो चौधरी बिरामण है जको गया राजा कन। जी, दरबार में। दरबार में। अरे। राजा कन गया तो राजो बहुत ही बड़ो खुश रियो चौधरियां ने देख। जी। अर बहुत ही राजी रिया के आओ सा चौधरियां, आज म्हाणे थे मेलां में गढ़ में। जी। कीकर आवणो रियो? जण कियो चौधरी, कियो राजा सा, थाणो मारे के काम पड़गो के। जी। कियो बोलो, काई काम पड़ियो चौधरियां? जी। जण कियो के राजा साहब, मैं दो रोटी रो दान बिरामण ने देऊं। जी। जण मने काई धर्म रेवे। जी। अर नी देऊं, जण मने काई पाप रेवे के मैं 20 सालों दान देऊं के। अरे। जण राजो होच्यो, राजो कियो रे चौधरी, ई बात रो न्याय मैं थोड़ी कर सकूं के। जी। मैं तो कोई छोटो मोटो कोई लड़ाई है, कोई टंटो है, कोई ज्ञान री बात है, तो वो मैं मतलब हुलझा सकूं के। जी। आ इतो मोटी बात रो मैं नी ज्ञान दे सकूं, मैं नी बता सकूं के। जी। जण चौधरी कियो, जण कुण बताए? गांव रो मुखिया राजो थे ही हो के। जी। थे ही बताओ, थे न्याय नी करो, जण कुण करी के? जी। जण राजो कियो, ई बात रो न्याय तो करी के भगवान करने वालो है के। जी। भाई दान रो धर्म रे नी जकण फल कुण दे? भगवान देवे के, मैं थोड़ी देऊं के। जी। ई बात रो मने ध्यान कोनी, राजो नटगो। जी। जण चौधरी राजा ने पूछ्यो, अरे भगवान है कटे? जी। मने बताओ तो मैं भी पूछ राजी आऊं के। हाँ। क्योंकि चौधरी मायने एंडी घणा और मतलब भगवान रे वास्ते पागल ही घणा ही रियोड़ा। हाँ, भोळो मन। भोळा मना। जी। भगवान रे वास्ते कई कहनी कि गेला रह जाता। जी। चौधरी कियो राजा ने, बता मने भगवान की जगह है तो मैं भगवान ने जाय रे बाहर पूछ्या, एक सील लगाऊं के। जी। जण राजो कियो रे कटे भगवान मिलने रो, चौधरी मां तो भोळो ही है के। जी, हाँ, यूं कटे हो रहा भगवान। यूं हो रहा भगवान कटे मिलने है के। जी। जण राजो कियो चौधरी ने के भगवान मिली के मतलब रोही में। जी, जंगल। जंगल रे मईने के। जी। यूं भगवान अटे कटे चौधरियां? हाँ, वे तो नंद रोही में रेवे। नंद रोही रे मईने जंगल में भगवान रेवे के। अरे। आ चौधरी बी टाइम रा फेर आपरी पगरखियां नेखवा माथे टवाल दे मूछां रे ताण, चौधरी बी रगा सा भगवान ने सवाल पूछने वास्ते। अरे। सवाल पूछने चौधरी बी रिया न के राजो बैठोड़ो होच्यो। जी। राजो कियो रे चौधरी है थोड़ो भोळो के। जी। ए रो भगवान रे वास्ते आप ही भोळा बण गो के। जी। ए इने भगवान जरूर मिली के। जी। ज्यादा डेढ़ होशियार रहे नी, बेन भगवान दर्शन नी दे सके। जी। जको भोळा कई के नी, महादेव जी ने कियोड़ा है के भोळा भंडारी भोळा भगवान है। जको भगवान, जको भोळो आदमी, जको डेढ़ होशियार रहे, बेन कदी नी दर्शन देवे के। ये पाप नी रे, आत्मा साफ रेवे। बी आदमी ने जरूर के भगवान मिली के। जी। क्यों तो चौधरी हिचकिचाई ही कोनी के भाई मने कदी भगवान मिली, मने कदी भगवान जवाब दे के। जी। चौधरी बी रेगो तो राजो कियो है, चौधरी ने भगवान जरूर मिली के। जी। राजो होचर कियो रे चौधरी, एक सवाल रो जवाब तो मारो ही पूछ राजियो। हाँ, थाणो भगवान मिले। थाणो भगवान मिले जणे। जी। चौधरी के, बोलो राजा साहब। जी। थाणो कांई सवाल है? थाणो सवाल पहला पूछूं और म्हाराळो सवाल पछे पूछूं के। जी। जण राजो कियो, रे चौधरिया, मैं हूं के राजा रो राज दरबार, मतलब राज्य रो राजो हूं के। जी। म्हारे कोई चीज रो घाटो कोनी के, मतलब अन, धन, माया, राणियां, सब कुछ ठाट पाट है। जी। पण एक चीज री के म्हारे कमी है। कियो, है कांई कमी, बताओ तो सरी राजा साहब। कियो, म्हारे पेट में पुत्र कोनी। अरे सा। म्हारे औलाद कोनी, धन रो रुखाळो कोनी के। जी। थाणो भगवान मिले नी, जण पूत राजो के राजा रे राजकंवर कोनी के। जी। कियो, ठीक है राजा साहब, पहला सवाल थाणो पूछूं, म्हारो सवाल पछे पूछूं। जी। अब चौधरी बीच टेम रा आपरे निकळगा सा। जी। राजा रा राजगढ़ मूं नीचा उतरिया। जी। अब वो चौधरी है जको सीधा बी रिया सा भगवान ने होदण वास्ते जंगल में। जी। अब वो चौधरी बी रियो तो आगे जंगल रे मायने कांई के एक घोड़ी। जी। घोड़ी देखी रे सुंदर और सुशील ना नवलखी घोड़ी सा। अरे, अरे। घोड़ी रे माथे माखी बैठे नी, बा ई नीची तिल जावे। जी। माखी भी नी टिक सके। जी। बुगलो रे ज्यूं धोळी घोड़ी सा। अरे, अरे। घोड़ी देखियो चौधरी ने न कियो रे भाई, ओ मानखो अठे ई, मतलब जंगल रे मायने कोई शेर चीता खा जाई। जी। तो घोड़ी भी चौधरी ने पूछ्यो, अरे चौधरी, जंगल रे मायने तन्ने कोई शेर चीता खा जी, कांई हमाळे है? जी। जण चौधरी कियो के घोड़ी ने कियो, मैं हमाळूं के म्हारे भगवान ने के। जी। भगवान नूं मिलणे वास्ते जाऊं के। जी। जण बा घोड़ी कियो के भाई थारा भगवान मिले नी। जी। जण एक सवाल के म्हारो पूछजियो के। जी। चौधरी कियो, कांई सवाल है भाई, बता। जी। पहला सवाल थारो पूछूं और पछे सवाल के म्हारो पूछूं, भगवान मिली जणे के। जी। जण घोड़ी कियो के भाई चौधरी, मैं सुंदर घणी हूँ, सुशील घणी हूँ, पण म्हारे पीठ माथे के जळण घणी रेवे के। जी। ई सवाल रो जवाब पूछ राखजो, मैं घणी हुखी हूँ, पण एक चीज री के म्हारे पूछ राखजो सवाल के। जी। चौधरी कियो, ठीक है, जरूर पूछ राखां। अब वो घोड़ी रो सवाल जवाब ले लियो, राजा रो सवाल जवाब ले लियो चौधरी, एर आगे निकलियो सा घोड़ी कनूं। जी। आगे निकले ता नंद रोई, मतलब जंगल रे मायने एक बेवे नंदी। अरे, अरे। नंदी बेवे तो अब नंदी ने पार करनी, अब चौधरी होच्यो रे अभी नंदी ने कीकर पार करां। जी। जिते ही बे चौधरी रा पग बोलिया और मिनख रा मानखा रा और के बो मगरमच्छ आवे बठे पाणी रे मायने। जी। मगरमच्छ आयो और के कियो रे भाई चौधरी, कठे जावो? जी। के चौधरी कियो भाई मैं जाऊं भगवान हूँ मिलणे वास्ते के। जी। मगरमच्छ तो राजी रियो के भाई आज तो घर बैठा ही गोठ आई के। जी। अरे वो भगवान रो नाम लियो चौधरी, वो खावण आळो मगरमच्छ आलाणो ही कर दियो चौधरी ने। जी। कियो भाई के भगवान नूं मिलण ने जावे और बहुत ही बड़ो भगवान रो भगत है। जी। जण आपां ही कियो वो मगरमच्छ कियो अपणो ही सवाल रो एक जवाब पूछां के। जी। जण वो मगरमच्छ चौधरी ने कियो, थे थाणा भगवान नूं मिलण ने जावो नी चौधरिया, जण म्हारे ही के एक सवाल रो जवाब पूछणो पड़ी थाने। जी। जण मगरमच्छ ने चौधरी कियो, जरूर पूछूं, पण मने आ नंदी पार कराणी पड़ेला। जी। कियो, नंदी मैं पार कराई देऊं, पण म्हारो सवाल रो जवाब पूछणो पड़ी। कियो, जरूर पूछूं, म्हारे सवाल रो जवाब पछे पूछूं मगरमच्छ, पहला थारे सवाल रो जवाब पूछूं, बता। जी। जण मगरमच्छ कियो के मैं आठ पोर पाणी रे मायने रहूं, तिरूं के। जी। नंदी में जळ में डूबियोड़ो रहूं। जी। पण म्हारे मतलब शरीर मायने जळण तो ही क्यों रेवे ती के? जी। ओ सवाल रो जवाब भगवान ने थाणा मिले नी, तन जरूर पूछ राखजो। जी। कियो, पूछ राखां के, पहला थाणो पूछूं के, मगरमच्छ ने कियो। जी। अब मगरमच्छ वो चौधरी कर ली दोस्ती। जी। एर बी मगरमच्छ रे पीठ माथे बैठा तो वो मगरमच्छ जो नंदी पार कराई दी। अरे। नंदी पार कराई, चौधरी उतर मगरमच्छ नंदी पार कर निकलिया आगे और नंद रोई रे मायने। जी। नंद रोई में निकलिया तो आगे कांई के एक बहुत ही बड़ो दरखत हो बड़ला रो पेड़। जी। बड़ला रे पेड़ रे हेठे एक बूढ़ो डोकरो एर डोकरी मां बैठा। जी। बे कांई के मतलब दोफारी टेम ही रोटी ही जको नाथणा रे पल्ले बांध्योड़ी, दोनों ही रोटी जीमण री इंतजार घड़िया भाई के रोटी जीम लां के। जी। रोटी जीमण वास्ते आप रोटी खोली के बी बूढ़ो डोकरो बैठो नी। जी। बिने जको बो चौधरी आवतोड़ो दिख्यो। चौधरी आवतो दिख्यो, चौधरी बो डोकरो कियो बी डोकरी ने के जको वो मानखो आवे नी, वो के भूखो प्यासो है के। बीने है जको अपनी पांती मूं तो एक एक रोटी बीने देवां के आदमी आवे जका ने के। हाँ, बैठक नी चार रोटी। चार रोटी, दोनां ने दो दो रोटी जीमण वास्ते, जण के एक एक रोटी आपां बीने देवां, बीरी भी भूख भाग जाए ने एक एक रोटी रो नाश्तो आपां ही कर लेवां के। अरे सा। के बा डोकरी फट देणी नटगी। जी। डोकरा ने कियो, थारी पांती हूँ दे दीजे रोटी पाणी, तू पाई दे के। जी। मैं तो म्हारी दो रोटी पूरी जीमूं नी, जण म्हारी भूख भागी के। जी। मैं नी देऊं के। जी। डोकरी नटगी, डोकरी तो आपरी दो रोटी जीमगी। अर वो डोकरो जको जिते में दो रोटी लिया बैठो। जी। अर वो चौधरी आयो, चौधरी आर पाणी मांग्यो, कियो कोई पाणी मिल जी गई, तिरा मरता रो हा निकले, क्यों नंद रोया रे मांयने कठे पाणी आ जंगल रे मांयने। अरे, अरे सा। अब बूढ़ो बादशाह कियो भाई, ओ पड़ियो पाणी केतली भरियोड़ी कने। अरे सा। अब वो चौधरी पाणी पियो न के बीने रोटी दिखी डोकरा रे हाथ रे मांयने। जी। तो चौधरी कियो, एक आधी रोटी मिलगी रे नी तो मतलब म्हारे ही नाश्तो रे ज्यान भूखा मरता रो हा निकल जी के। अरे, अरे। अब डोकरो बा एक रोटी पकड़ाई तो चौधरी भूखा मरियोड़ो घणा दिनां रो नंद रोई में भगवान ने होदण वास्ते। जी। भूख लागोड़ी अणूती। जी। एक रोटी रा दो कवारिया जीम गो। जी। वो चौधरी के एक रोटी और मिलगी रे नी, पछे तो मैं भगवान ने होद नी रहूं के, पछे मैं भूखो नी रहूं के। अरे, अरे। अब वो डोकरो बा दूजोड़ी रोटी भी चौधरी ने झेलाई। अरे, कांई दूजोड़ी रोटी देवे ने कांई बात। हाँ, बण जावे। जिते ते लाइक और फॉलो सब्सक्राइब करना कर दो दखाने। और पूरी कहानी देखज्यो तो जिंदगी मांयने कोई सवाल जाणो बाकी नी रेवे। पूरी सीख कहानी मिल जाएगा। कोई भी आपां दान करां, चाहे पुण्य करां, कोई ने भूखा ने अगर एक रोटी भी खिलावां तो आपां ने बीरो कांई फल मिलण आलो है, तो थे देखता जाजो, भगवान खुद आवेला और जवाब देवेला। हाँ, पूरी कहानी देखो नी तो थाने अपना आप ज्ञान मिल जाए। जी, जी, जी। तो अबे बा चौधरी आपरे रोटी जीम ली बी बादशाह कनूं। जी। अर जड़े वो बादशाह पूछ्यो, भाई के चौधरी थे जावो ही दो। जी। एड़ी नंद रोई रे मांयने जंगल मांयने ही जावो थे? जी। जण वो चौधरी कियो के मैं जाऊं बादशाह के भगवान नूं मिलणे वास्ते के। अरे सा। मैं म्हारा भगवान ने होदूं के। जी। जण वो बादशाह बैठोड़ो कियो भाई एक सवाल रो जवाब तो म्हारो ही पूछज्यो के। हाँ। चौधरी कियो जरूर बादशाह। थाणो मतलब अंजळ जीम्यो, पाणी पियो, थाणो सवाल रो जवाब पहला पूछूं, म्हारो सवाल रो जवाब पछे पूछूं के। अरे सा। कांई सवाल रो जवाब है के? जी। जण बादशाह कियो भाई, ओ पूरो बड़ला रो पेड़ है नी, जी। जको चौधरी पूरो हरियो भरियो है के। जी। अर बा एक डाली है जको आ सूखोड़ी क्यों है के? जी। ईरो थे जवाब पूछ रहे। अरे सा। अब वो डोकरा रो सवाल रो जवाब ले चौधरी अर बठूं आगे निकलियो। जी। आगे निकलियो तो नंद रोई रे मांयने चौधरी आनूं देखे, आनूं देखे के भगवान अबे तो मिलण आला है, मतलब यूं लागे आत्मा रे मांयने। हाँ, मन में राम, घट में राम, राम ही राम के। अरे, अरे। राम रा नाम लेवे, राम रा कीर्तन करे, राम, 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 राम करता करता बेवे रस्ते रस्ते। जी। जिते ही ते एक भिखारी रो रूप करियोड़ो और एक बूढ़ो भिखारी बणियोड़ो डोकरो आवे हामो। जी। फाटोड़ा गबलिया, जी। अर आ झोली घाल्योड़ी, मतलब मंगतो भिखारी बणियोड़ा आया। जी। अब वो संत बणियोड़ा भिखारी बणियोड़ा हामा आया तो कियो रे भाई चौधरी कांई होदे है? जी। कियो कांई कांई होदूं के, मैं म्हारा भगवान हूँ मिलण आयो के भगवान ने होदूं के। अरे। जड़ वो भिखारी बणियोड़ा में संत महात्मा कियो के मैं ही हूँ के थारा भगवान के। जी। कठे भगवान ने हो तो फिर। चौधरी कियो के एड़ा भगवान रेवे कांई? थाण जेड़ा कोई भगवान है? थे तो कोई भाई मतलब संत महात्मा हो, कोई साधु संत हो, भिखारी हो के। जी। थाण जेड़ा भगवान कोनी रे, म्हारा भगवान तो केड़ा रेवे थाने बताऊं के। हाँ, के इत्ता ही तो बे सुंदर, इत्ता ही बे सुशील। जी। अर ओ होना रो बेणो मुकुट फेरियोड़ो रेवे के। जी। अर बा हाथ रे मांयने कांई है नी चक्री बा घुमावण आली। अरे, अरे। अर ओ हाथ रे मांयने शंख। जी। अरे चार भुजां रा भगवान रिया करे के, मतलब बेण माथे निजर ही नी टिके ना, सूर्य भगवान प्रकार लार रेवे के सूर्य रो। जी। भगवान एड़ा रिया करे के एड़ा थाण जेड़ा भगवान थोड़ी रे, एड़ा मैं ही फिरां के होता बेने के। जी। कियो ठीक है भाई, थारे बेड़ा भगवान है तो बेने होद के। जी। अबे संत महात्मा बठूं कांई के थोड़ा चार पांच एक पाउंडा लाल पाड़ पूठ फेरी चौधरी। जी। अर बे अलोप। जी। अलोप व्हिया चौधरी कियो के भोड़ा हालते ही तो डोकरो बाहर निकलियो अपन कनूं। जी। अर दिखे कोनी, हातो जण भगवान नीचे। हाँ। भगवान अब अपन जरूर मिली, भगवान है अब अठे नेड़ा नेड़ा इलाका में कन्ने छे। जी। अब चौधरी हाले एक पाउंडो धके दे, लारा देखे, अरे भगवान ने मतलब जाणे कि भाई भगवान मने मिलण आळा जी के। जी। जिते तो खुद चार भुजा रा भगवान खुद साय हम आवे और मतलब जो कोई बे कियो जको हर चीज चौधरी रा मिलगा टेवा। जी। अब वा चक्री घुमावतोड़ा रो, शंख हाथ रे मईने ना, होना रो मुकुट पेरियोड़ो ना, सूर्य भगवान रो प्रकाश बेना लाला पाड़े। जी। अरे भगवान अवतार आया सा नारायण भगवान। प्रकट रिया। प्रकट रेन चौधरी ने कियो, रे चौधरी, केड़ा थारा भगवान है, एड़ा रेवे कई? जी। के जायर चौधरी पगां पड़ियो, कियो हाँ के अब मारा भगवान मिलिया है ने एड़ा मारा भगवान रेवे के। जी। जणे भगवान कियो, चौधरी थने कितना दिन रिया मने होता ने के। जी। थारो काई सवाल रो जवाब है पूछ मने के। जी। थारो सवाल रो जवाब पूछ, बताऊं पहला तने। जी। जण चौधरी कियो भगवान ने, कियो पहला सवाल रो जवाब देवो के राजा साहब रो। जी। पछे के मारा सवाल रो जवाब पूछूं। जी। कियो बता। जण कियो के राजा रे मतलब पुत्र कोनी के। जी। कंवर कोनी, औलाद कोनी के राजा रे। ई सवाल रो जवाब बताओ मने। जण भगवान कियो के तू राजा ने नी, राजा रे प्रॉपर्टी नी, जी। आ जो कोई पूरी आ बिरामणा री हड़प्योड़ी है के, बीरा दादा पड़दादा नी जको दान करी है। जी। एर जो कोई धणी ओ पाछी हड़प ली के। जी। जण बेणी हाय लागोड़ी है। जी। जण थाणा जो चौधरियां भी राजा साहब ने कहजो के पाछी दान कर दो के जण थाणे कंवर जलम जी के। जी। ओ सवाल रो जवाब है थाणे राजा साहब रो के। जी। कियो ठीक है। अब वो चौधरी कियो के मने सवाल रो जवाब बताओ के घोड़ी रो। जी। एक नंदरोई रे मईने मने घोड़ी मिली तो घोड़ी कियो मारे पीठ माथे जलन क्यों रे और मैं हाथी हुकी हूँ के। जी। जण भगवान कियो के बा घोड़ी ने कहजे के थारे जको सवारी जरूरत है के। जी। कदी सवारी कोनी बिठाणी के। जी। तो सवारी री जरूरत है, सवारी बिठाण ले पीठ माथे नी, तो थारे के जलन कदी कोनी रेवे के। अरे, अरे। कियो ठीक है। अब चौधरी कियो आवे ने भगवान ने के एक नंदी रे मईने मने मगरमच्छ मिलियो। जी। वो मगरमच्छ कियो के मतलब मैं दिन हेंग पानी में, रात दिन में पानी में, जल में डूबियोड़ो, डूबियोड़ो रहूं के। हाँ, ठंडा जल में। ठंडा जल में, फिर भी मैं मारे है जको शरीर मईने मतलब गर्मी मतलब बळे क्यों इतो? हाँ, जलन क्यों? जलन क्यों है के? अरे सर। जण भगवान कियो के वो मतलब मगरमच्छ है नी, आगला भो में हो सोनी जी रो जलम हो के। जी। सोनार हो जको कोई एड़ी कोई मणि आई के बढ़िया चिलकतोड़ी के। जी, नागमणि। नागमणि के। जी। बी नागमणि ने ओ सोनार लुकाउण वास्ते मुंडा में घाली बा पेट में घिटीज गी के। जी। पेट में घिटीजी जको बा है जको प्रकाश हूँ मतलब बेरे जलन रेवे शरीर में के। हाँ, आज भी पेट में। आज भी वो तार वो दूजी जूणी ले लेनी तो भी पेट में ने है के बीने मगरमच्छ ने कहजे बा बारे कढाई ले तो थारे जलन मिट जाए के। अरे, अरे। कियो ठीक है। अब चौधरी कियो भगवान ने कि एक बड़ला रे नीचे बूढ़ो डोकरो डोकरी बैठा। जी। वो डोकरो सवाल रो जवाब पूछ्यो, पूरो बड़लो है नी हरियो भरियो है। जी। एक डाली बीरी हुकोड़ी है के। जी। तो भगवान ने कियो बा क्यों है? जी। जण भगवान कियो के बटे मतलब कोई धड़ाई ताणो गाड्योड़ो है के धन। जी। तो बी धन री बी सूर्य प्रकाश है नी, बी धन रे माथे बा किरण जावे नी, जण बीच में है के बा डाली। जी। तो बी डाली माथे पड़े न टकरे न दोनों नी किरण सूर्य भगवान री न मतलब बी धन री। जी। जको बा डाली सुकोड़ी है। बी डोकरा ने कहजे वो धन बाहर काढ़ ले तो 1 मिनट रे मईने वो पूरो हरियो भरियो पेड़ रे जी के। जी। कियो ठीक है। अब चौधरी आप आलो सवाल पूछ्यो। चौधरी कियो, भगवान मैं जको 20 सालां हूँ बिरामण ने दान देऊं दो रोटी रो के। अरे, अरे सा। मैं दान देऊं नी जण मने काई धर्म रेवे, हेर नी देऊं नी जण मने काई पाप रेवे। अरे सा। जण भगवान कियो के ओ थारो सवाल रो जवाब है नी चौधरी, बी राजा रे गढ़ रे मईने जलमेला राजकुंवर। जी। तो बिन तू ओ सवाल रो जवाब पूछे जो थने सवाल रो जवाब बताई देगी। अरे, अरे। कियो ठीक है। अबे वो भगवान बी टेम रे अलोप रेगा। जी। हेर वो चौधरी आपरा सवाल रा जवाब ले, हेर पाछो निकलियो बठूं। पाछो निकलियो तो आगे आयो तो आगे अब वो डोकरो डोकरी मिलिया बिने चौधरी ने पाछा। जी। पाछा मिलिया जणे बो डोकरो पूछ्यो चौधरी ने, भाई थारा भगवान मिलिया कांई चौधरिया? जी। जण कियो, हाँ के बासा जरूर भगवान मिलिया के मने। जी। कियो जण म्हारा सवाल रो जवाब बताओ। जण कियो बासा, अठी बड़ला रे पेड़ रे में नीचे घाल्योड़ो के धड़ाईता रो धन के। हाँ, खजानो है। खजानो है, वो काढ़ लो बारे। जी। जको पेड़ है, जको हरियो भरियो रेजी के। जी। जण वो बूढ़ो डोकरो डोकरी कियो, भाई, म्हां तो भगवान कने जावण आळा सुरग में थोड़ा दिनां ने के। जी, जी। अर कोई म्हाणूं आ धरती खुदे, अन कोई बात चौधरी तू ही मोट्यार मां ले, तू ही खोद ले न काढ़ ले के। जी। अब चौधरी चिपियो बठूं काढ़ियो खजानो के, मतलब खजाना री पेटी निकली। पेटी निकली तो वो चौधरी काढ़ के कह दियो, मैं तो ही भुलाई दी डोकरा डोकरी ने कियो, भाई थे थाणा ओ लो। जी। कियो मैं नी रखां, तू ले जा, चौधरी ने कियो। जी। अब चौधरी बा खजाना वाली पेटी ले ली। अर वो रूंखड़ो काटता ही हरियो भरियो वो बड़ला रो पेड़ रेगो 2 मिनट रे मांयने। जी। अब वो खजाना री पेटी ले चौधरी बठूं निकलियो भी नंदरोई रे मांयने पैदल बेवे सा, माथा माथे उछली बा पेटी। जी। आगे आयो चौधरी रे बा नंदी आगे ही। जी। नंदी बेवे रे बे चौधरी रे पग हुणिया। जी। अर के वो मगरमच्छ आयो सा दौड़ र मगरमच्छ खुश हुयो। अरे अणूतो। कि म्हारा मित्र म्हारे सवाल रो जवाब जरूर पूछ रह्यो रे। जी। आया न के वो मगरमच्छ कियो, चौधरिया भगवान मिलिया कांई? जण कियो, हाँ मगरमच्छ के जरूर भगवान मिलिया के मने। अरे, अरे। जण कियो, बता म्हारो सवाल रो जवाब। अब वो चौधरी है जको कियो बिण मगरमच्छ ने। जी। कियो मगरमच्छ, तू आगला भो रो के सोनार। जी। जको थारे पेट रे मांयने मणि गिट्योड़ी है के। अरे। ई मणि रो प्रकाश रेवे नी, जण थारे जलण रे के आज दिन ही बा थारे पेट में है के। बिण तू बाहर कढ़ाई ने, जको थारे जलण ठंडक पड़ जी के। जी। अब मगरमच्छ कियो, भाई मैं हूँ मगरमच्छ। जी। थारे म्हारे दोस्ती है। जी। थने म्हारे पर विश्वास है। जी। थू हीज काढ़ ले के, म्हारे कन कोई इंसान नेड़ो ही कोना, मैं किरकुन कढ़ातो फिरूं के। जी, जी। अब चौधरी कियो रे मगरमच्छ, मने कांई भरोसो है के। जी। तू बाको फाड़े रे मैं मांय हाथ घालूं, मने खाईगो रे तो? हाँ, गिरे कर दे। गिरे कर दे तू ठेठ आयोड़ो के। जी। कियो नी खाऊं के, तू म्हारे सच्चो मित्र है, म्हारे दोस्त है चौधरी के। जी। म्हारे तो पेट में तू ठंडक ने की म्हारे सवाल रो जवाब पूछ रह्यो और मैं तने खाऊं, आ बात थोड़ी रह सके के। आ चौधरी ने धीरज बंधाई, मगरमच्छ ने फाड़ियो बाको। जी। बाको फाड़ियो और चौधरी बा शर्ट री खांच ऊंची बायां र दियो हाथ बीं रे मगरमच्छ रे मुंडा रे मांयने। अरे, अरे। अर के वा मणि सा काढ़ी बारे। जी। बारे काढ़ चौधरी कियो, पकड़ भी थारी मणि। जी। अर मने भी तीर छोड़। जी। अब मगरमच्छ कियो, अरे भाई, म्हारे तो पेट में ठंडक पड़ गई के। जी। मैं ई मणि ने कांई करां, मणि म्हारे कने जणे तो दुख देती के। जी। इण चौधरी ने कियो तू ज ले जा। अरे, अरे। अब चौधरी ने वो मगरमच्छ बा मणि दे, जी। अर बिठाणियो आपरा पीठ माथे, पीठ माथे बिठाण आपरा नंदी पार कराई दी पाछी। जी। पाछी नंदी पार कराई तो वो चौधरी पाछो रवाने रियो आपरे राजगढ़ दी कने। पाछो रवाने रियो तो चौधरी है जको आयो जण आगे कांई के बा घोड़ी। जी। घोड़ी मिली, घोड़ी कियो रे चौधरी, कांई भगवान मिलिया थाने? जण कियो हाँ के जरूर म्हारा भगवान मिलिया के। जी। जण कियो के म्हारे सवाल रो जवाब। जी। जण कियो घोड़ी ने कियो के थारे सवाल रो जवाब है के थारे मतलब पीठ माथे सवारी री जरूरत है। जी। तो सवारी बिठाण ले, थारे पीठ माथे जलन मिट जी के। अरे, अरे। जिते ही कांई के बा आपरो सवाल, घोड़ी रो सवाल वो चौधरी जवाब दियो नी, जिते बठे पड़गो अंधारो। अंधारो पड़गो तो बा घोड़ी ने वो चौधरी कियो के भाई मैं अठे थारे कने राती बासो ले सकूं, भाई मन्ने रात रा कोई शेर है, कोई चीता, अभी मैं जाऊं कठे के। जी। थारे कने मैं रात बासो रुकणी चाहूं, सुबह मैं म्हारे जा परो हूं। अरे, अरे। घोड़ी कियो ठीक है चौधरी, म्हारे अठे घोड़े कियो तबेलो कने ही है के। जी। अर बठे हालजिया बठे सेफ्टी, राती बासो रुक जीजो चौधरिया, अर सुबह थे जाता रीजियो के। जी। अब वो चौधरी कांई के घणा दिनां रो कायर रियोड़ो। जी। अब घोड़ी आपरा तबेला में लेगी बठे चौधरी हुतो और नींद आई। अरे। नींद आई न बी चौधरी रे हपना रे मांयने बे भगवान कियो पाछा मतलब हपना में आया। जी। कियो चौधरी घरे जाए नी तू, जण बी राजा रे के कंवर जलमी थने मतलब वो कंवर है जको थारे सवाल रो जवाब देवे नी, जण वो कंवर है जको कांई के रोवेला कोनी। जलमतो ही। जलमतो ही के। जी। रोवेला नी, नी जण बे मतलब हेंग आपो आपरा भाई कोशिश करेला, राजा रे राणियां, राजा रे मतलब दासियां, नौकर, चाकर, हेंग कोई कोई मतलब धुइयां देवेला, कोई अगरबत्तियां करेला, कोई जादू टोना टोटका आळा ने बतावेला। जण तू है जको बी टाइम रा बठे हाजर रेजे, वो कंवर जलमे जण। जी। जण तू बेने हेंगा ने केजे के बी बच्चो रोवण आळा रो झाड़ो तो मैं जाणूं के। जण बो सवाल रो जवाब बच्चो जलमतो ही थने देवेला। अर पछे बो रोवेला के। अरे, अरे। नीतर बो पहला रोवेला कोनी के। जी। कियो ठीक है के। अब बो सुबह चौधरी आपरा रात रा हपना भगवान ने देख्या और सवाल रो जवाब मिल गो। जी। चौधरी सुबह उठ्यो और बी रियो। बी रियो तो बा घोड़ी कियो रे चौधरिया, म्हारे सवारी री जरूरत है पीठ माथे। जी। अर थे बैठो म्हारे पीठ माथे, अर थाने मैं बाहर छोड़ देऊं के। जी। अब वो चौधरी है जको बी घोड़ी रे माथे रिया सवार। अरे। अर बैठा पीठ माथे सवार रिया तो बा घोड़ी सा ठोकी एडी जको वो घोड़ी तो 5 मिनट पुगाई दिया। अरे। जण वो राजो वो मतलब चौधरी कियो सीधी घोड़ी ने, कियो पहला राज दरबार बठे हालणो है मने। अरे, अरे। आ घोड़ी लार सीधा राज दरबार गढ़ रे मूंडा को उतार दिया। जी। उतार वो चौधरी सीधो गयो आपरा राज दरबार बी राजा कने। जी। राजा कने गया तो राजो बहुत ही खुश रिया। जी। कियो भाई चौधरी भगवान हूँ मिलन आया रे, इता दिन हूँ आया है पाछा। जी। तो चौधरी ने मतलब वो राजो है जको आपरा हाळी बाळदियां कनूं भाई कियो पहला चौधरियां री करो बढ़िया चोखी तरह के सेवा। जी। सेवा एक पग रे पाण हाळी बाळदी ऊभा रेगा, चौधरी ने चाय, पाणी, नाश्ता, घणा दिना रा हिनाण, हपड़ा, कपड़ा, लत्ता धोय धूर चौधरी बणगो टणको। अरे, अरे। आ बढ़िया तीखी बांध पागड़ी रे, मूछ्यां रा ताण दे रा, चौधरी पगरखियां पैरण टनाटन ऊभो। जी। तब चौधरी ने वो राजो कियो रे, चौधरियां भगवान मिलिया थाने? कियो हाँ के राजा साहब, जरूर भगवान मिलिया मने के। जी। जण कियो बताओ म्हारे सवाल रो जवाब के। जी। म्हारे कंवर कोनी पेट में, भगवान काई कियो? जी। जण चौधरी कियो, राजा साहब थाने कंवर 9वें महीने जलम जाए। जी। भगवान कियो थे जको थाने दादा पड़दादा री प्रॉपर्टी ही नी, जी। जको बे करी बिरामणां ने दान, जी। अर थे पाछी हड़प ली के। जी। जण बो बिरामणां रो थाने लागोड़ो के हराप। जी। अब पाछी दान कर दो, तो थाने 9 महीना पूरा रेता ही बेटो जलम जी के। जी। जण राजो कियो रे चौधरी, मैं पाछी दान तो कर दूं। जी। अर भरोसो काई है मने नी जलमियो रे तो? जी। जण कियो ई बात रो जवाबदारी के चौधरी कियो मैं हूँ। जी। मैं थाने जिते 9 महीना पूरा रे राजकंवर जलमी, जिते मैं थाने राज्य रे में अठे रेऊं के गढ़ में। जी। कियो ठीक है। जिते राजो कियो छोड़ूंला कोनी चौधरी थने। जी। कियो मत छोड़ज्यो। क्योंकि चौधरी रे खुद रे सवाल रो जवाब लेणो है, रेणो भी जरूरी है। यानी ऊंधा फंसायोड़ा। ऊंधा फंसायोड़ा। जी। सवाल रो जवाब ही राजा रो राजकंवर ही देई। जी। अब वो चौधरी वो राजो है जको आपरे पाछी बा प्रॉपर्टी जको पूरी बिरामणां रे नांव कर दी। जी। बिरामणां रे नांव करी तो बेणी मतलब आत्मा ठाडी री। जी। ठाडी रीवी रे राजा रे मतलब राणी रे पेट में पुत्र पड़ियो। जी, प्रेग्नेंट रेगा। प्रेग्नेंट रेगा। जी। अबे राणी रे 9 महीना पूरा रिया न कंवर जलमियो सा। अरे। वो चौधरी बठे ही रेवे। जी। अर बठे ही रेवे, जेड़ो काम धंधो करे, राजा रे पाड़े होका खांचे अर बठे ही बैठो रहे 9 महीना ताई। अरे, अरे। अबे बी राजा रे काई के बी हवोई तो बी कंवर रे जलम रेणो रियो। जी। अर हवोई चौधरी ने कोई काम रे माथे मतलब गांव में गियो। जी। कोई सामान सिट्टी लावण वास्ते। अब वो चौधरी गियो जिते ही बीरो लाल राजकंवर जलमियो। जी। राजकंवर जलमियो, चौधरी आयो पाछो और गढ़ रे मांयने वो मतलब राजा साहब है जको मोळा मोळा बैठा। जी। अर पूरा राज्य रे मांयने मतलब बे है जको दौड़े आनू आने बे हाळी मुस्तक है जको हेंग नौकर चाकर बे मतलब दासणियां न राणियां न के रे कंवर जलमियो पण कंवर रोयो कोनी के। अरे। अब राजा ने चिंता है भाई, कंवर इता सालां कंवर जलमियो, आपां प्रॉपर्टी पाछी बिरामणां नांव कर दी, पण करां करो कंवर मतलब मुसीबत में है, कंवर रोयो कोनी। अरे। जिते वो चौधरी आर पूछ्यो, कियो राजा साहब आज मोळा मोळा? कियो मोळा मोळा के राणी जलम दियो कंवर ने, कंवर जलमियो पण कंवर रोयो कोनी के। जी। अरे वो चौधरी कियो राजा साहब बच्चो रोवण आळो झाड़ो तो मैं जाणूं के। हाँ, ओ काई होच। ओ काई होच करियो थे। कियो जण चौधरी काई दे चाहिजे, हटके वो कंवर रोयो कोनी, जलमगो पण बिन झाड़ो देवो जण बात करो के। जी। जण चौधरी कियो राजा साहब एक म्हारी शर्त है। जी। कियो काई शर्त है? थाणी शर्तां हरेक मैं पूरी करूंगी। जी। जण चौधरी कियो के बा बच्चा ने मां जलम दियो नी, जी। बा ई बठे कने नी रेणी चाहिजे। हाळी, बाळदी, थाणा जो कोई नौकर चाकर, लारली राणियां, दासी, मतलब कमरो साफ सुनसान रेणो। खाली कर दो। खाली कराई दो। एक तो वो थाणो कंवर जलमियो जको और एक मैं। जी। दोयां रा अलावा दूजो के तीजो कोई कागलो ही नी रेणो चाहिजे बठे। जी हाँ, म्हाणी बात कोई नी हुणनो चाहिए। कोई वो मतलब राजो कह नी सके। जी। मैं झाड़ो देऊं नी जो कोई तीजो आदमी नी हुण सके। जी। कि ठीक है वा, राजो ऑर्डर ठोक्यो, कियो रे चौधरी जाणे बच्चो रोवण आळो झाड़ो तो। अर थे कांई बठे धुइयां देवो और कांई करो, हेंगां ने कियो कमरो खाली करो। जी। अब राजा रो आदेश हो तो नौकर चाकर नाठा जो कमरो हेंग खाली कराई दियो हड़ड़ दे। जी। अभी बच्चा ने मां जलम दियो बीने बार काढ़ दी बठूं। जी। अब वो चौधरी वो राजा रो खाली राजकंवर जलमियो जको। जी। अब वो चौधरी जायर बीरे कान रे मांयने पूछ्यो राजकंवर ने। जी। कियो मने भगवान कियो थारे सवाल रो जवाब राजा रो कंवर दे, जण कंवर साहब म्हारे सवाल रो पहला जवाब देवो के। जी। अर के वो कंवर जलमतो ही बोलियो सा, क्यों वो भगवान रो दियोड़ो। जी। कंवर जलमतो ही बोलियो, कंवर कियो रे चौधरी थने सवाल रो जवाब मिल जी के फलाणो फलाणो कांई तोलाराम नाम है, कोई किसान, कोई मतलब आदमी है के। हाँ, अपना गांव में। अपना गांव रे मांयने गरीब आदमी है, बीरे घरे पाळियोड़ा है के गडूड़िया सूड़ा के। जी। जो बीने जायर बीरे बच्चो जलम्योड़ो, बा सूड़ी अबार तुरत री ज ब्योड़ी है के। जी। बीरे घरे वो बच्चो जलम्योड़ो है, बच्चा ने जायर सवाल रो जवाब पूछ ले चौधरी, तन्ने थारे सवाल रो जवाब मिल जाए के। जी। ओ सवाल रो जवाब देवता ही वो कंवर है जको रोवणे ढूको सा फड़ाय फड़ाय। अरे। रोयो ने के राजा रे खुशियां री सा, कियो रे झाड़ो दे दियो रे चौधरी, मतलब कंवर अपणो रड़ी रेट है के। जी। वा चौधरी बारे निकलियो कमरा रे, अर कियो कंवर रड़ी रेट, झाड़ो देता ही रोवण लागो के। अब वो चौधरी आपरी फेर पगरखियां ने, क्यों चौधरी ने तो आपरे सवाल रो जवाब पूछणो है। जी। चौधरी फेर पगरखियां जूतियां बीर रियो सा बठूं राजा रे राजगढ़ मूं बारे निकलण ढूका। जी। अर के वो राजा साहब चौधरी ने हेलो पाड़ियो। जी। कियो रे चौधरियां, जावो कठे हो? जी। भाई थाणी बजे हूं तो म्हारे कंवर जलमियो आज के। जी। अर थे म्हारे भगवान ने सवाल रो जवाब पूछ रिया अर आज म्हारे मतलब गढ़ रे मांयने चांदणो अलग ही है। हाँ, थाणे कारण। थाणे कारण हूं तो थाणी मतलब मैं बहुत बड़ी आव आदर करां। जी। अर मैं थाने घणो मान सम्मान देवां। अर यूं थे कठे जाओ के, हाल थाने यूं नी जावण दूं के। जी। जण चौधरी राजा साहब ने कियो, मैं आऊं पाछो। जी। कोई काम जाय न हूं की। जी। अब वो चौधरी बठूं निकलियो। जी। निकलियो सीधो एक गरीब वो आदमी तोलाराम। जी। बीरे घरे गयो। जी। बीरे घरे गयो तो आगे कांई के एक सूड़ी ब्योड़ो बिच्यो ऊभो कादा रे मांयने रमतो। जी। जावतो चौधरी बी बिच्चिया ने ऊंचायो। जी। बिच्चिया ने ऊंचार बीने तोलाराम ने कियो, भाई के थारे ई बच्चिया ने जको सूड़ी आळा ने म्हारे सवाल रो जवाब पूछणो, मने कोई सुनसान कमरो रहे तो बता के। जी। अर मैं इने पूछ सकूं कांई सवाल रो जवाब? जी। जण तोलाराम कियो, भाई चौधरी, थने थारे सवाल रो जवाब ओ सूड़ी रो बिच्चियो दे, तो क्यों कोन पूछे? भलाई पूछ के, म्हाणे कांई जावे के। जी। अर बो रियो के सुनसान कमरो के। जी। अब वो चौधरी बी सुनसान कमरा में बी सूड़ी रा बिच्चा ने ले जाय। जी। अर पूछ्यो, कियो रे मने के राजा रो राजकंवर मेलियो के सवाल रो जवाब वो सूड़ी रो बिच्चियो दे के, मने म्हारे सवाल रो जवाब दे के। अरे सा। जण वो सूड़ी रो बिच्चियो बी चौधरी ने कियो। जी। कियो चौधरिया, बी बड़ला रे पेड़ रे हेठे एक डोकरो डोकरी बैठा कोन बैठा? जी। जण कियो हाँ बैठा। कियो वो डोकरो थने रोटी जिमाई कोन जिमाई? जी। कियो जिमाई। कियो जण थे आवता दिख्या नी, जण वो डोकरो मने कियो के आपां एक एक रोटी बी आवतोड़ा आदमी ने जिमावां के। जी। वो मानखो भूखो है के। जी। जण मैं नटगी के डोकरी हूँ मैं। जी। मैं कियो मैं म्हारी दो रोटी पूरी खाऊं नी, जण म्हारी भूख भागी के। हाँ, म्हारी भूख कोन भागे। भूख कोन भागे, जण मैं कोनी दीवी, जण मने बणाई के आ सूड़ी के। जी। अर वो जको वो इंसान बैठो न डोकरो, जी। जको थने रोटी जिमाई दो रोटी। जी। जका ने वो आज राजा रो वो राजकंवर बणियो के। जी। जण दो रोटी रो दान रो के बिने कितो मोटो पद मिलियो के। जी। अर म्हारो मैं कह दियो पेट कोन भरीजे, मैं नटगी। जणे हटके देणी पेट कीरो कोन भरीजे, सूड़ी रो के। जी। गडूड़ी रो पेट नी भरीजे, जण मने के जूणी दी आज आ गडूड़ी री के। तो चौधरी, दो रोटी रो दान रो ओई सवाल रो जवाब है के। ईरो धर्म काई रेवे, पाप काई रेवे, कर्म रा दंड काई रेवे के। हाँ, आ तो थे ही हमजगा के। आ तो थे ही हमजगा के। जी। जण चौधरी आपरो सवाल रो जवाब ले अर पाछो गयो राजगढ़ में। जी। राजगढ़ में गयो तो राजो कियो के बढ़िया मुकुट करायो चौधरी रे। जी। अर मतलब कियो आधो महल, चौधरी ने कियो थने राज्य देऊं मारो गढ़ मूं के। जी। अर आधो थने राज दरबार देऊं, अर मतलब थने पद देऊं मारे बरोबर राजा रे के। जी। जण चौधरी राजा ने कियो, मारे कोई पद नी चाहिजे, कोई मारे होना रा मुकुट नी चाहिजे, कोई मारे होना री पगरखियां नी चाहिजे। मारे कियो राजा साहब कीं नी चाहिजे के। जी। मैं मारी साधारण और सिंपल जिंदगी जीवणी चाहूं। अर मने मारे सवाल रो जवाब मिलगो। तो भाई दो रोटी रो के धर्म, दो रोटी रो दान करे जण काई धर्म रेवे, अर दो रोटी रो दान नी धर्म करे जणे काई पाप रेवे। जी। जका रो सवाल रो जवाब चौधरी ने मिलगो। चौधरी कियो मारे राजा साहब कीं नी चाहिजे, अर मैं मारी हाव साधारण जिंदगी जीवणी चाहूं। ई बात हूँ आ ई सीख मिले कि भाई चौधरी ने भी जवाब मिलगो और आपा ने भी मिलगो कि आपा कोई ने भी जरूरतमंद री आपा मदद करां, चाहे आपा कोई भूखा दान प्यासा ने करां। दान करां, रोटी खवाड़ां, तो बीरो काई फर्क नी। बी डोकरो सिर्फ दो रोटी रो बीने राजा रे घरे जन्म मिलियो। अन जको बा अंत लालच करियो कि मारी भूख नी भागे, जिने बीने हुरड़ी बनाई के जणी थारी मतलब गलियां में मुंडा घालती फिरे। जण थारी भूख भागी। हाँ, तो आप सबां ने मिलगो, तो जितो हो सके आपा ने आपणे हाथों दान करनो जरूरी है सा। तो मारी कहानी आपने केड़ी लागी? बढ़िया लागी, लाइक, कमेंट और सब्सक्राइब करनो मत भूलजो भैया। राम राम सा।